तनी। अरे करे फोनवा कहां थैले रली फोनवा उठावे में भार पड़ता कहां है दिन रात हाथे में मोबाइल हम लेके चली रखम नहीं दूसरा जगह कुल हाथवा में मोबाइलवा रहे लगी समझ गेलू कि ना दिमाग हमार खराब मत कर 20 बेर सुबह ही से फोन कर दियनी का घटल बा सुबेरे से फोन करत नहीं रहुआ का घटल बा हां ई बताओ कि तू आईबी कि ना आईबी के हम ना आइब जी होली बादे आइब होली बाद आईबी कहां है रहुआ होली बाद विदाई ना करा सकी ना ना आज आवे के बा अभी आवे के बा समझ गेली ना आहा कहां है हमर माई बाबू नहीं का कि आबे चली उठा के लुगा लुगरी माये बाबू बाड़ा ना माये बाबू रहलन तो काहे खातिर हमरा से बियाह करौलन जब तोर माये बाबू के तोरा के रखे के रहे त ढेर बोली ना तो ठीक ना देख होली में आवे के बाद आवे के बाद काहे से कि अब बियाह भइल बा तोरा से मेहरारू तू बाड़ी त केकरा संग हम होली खेलब होली बादे हम आइब होली में तो कोनो कीमत पे भी ना जाए समझ में आइल देख माथा हमारा होता खराब हो जा यार बड़ा सका तोरा से होली खेले वाला देखी ढेर मत लुप लुप जबान चले तो जबान के कबार देम राउर तारा माई के देखो देखी तनी के उल्टा सीधा कुल बोले लगब केहू के जतिया हम ना छोड़ब आई तो कुल बना देबी जतिया कहवा छी हम छोड़ब हम छोड़े वाली बानी हमर माई के गार दी 4 गोरवा के गार देम जी 4 गोरवा के गाड़ी देब हां अरे छुछुनरिया बियाह कइले बनी त कहवा छी हमरा के फांसी लगाइम रहुआ कहां दमाद है ना निमन से बियाह लुन गरु उजे रहे खातिर बियाह कइले बनी रे हेलो हेलो का पाउन रो कैसे किसिया तनी जी देखो पाउन साउन के अपना मत धर ला शर्म नहीं खला मातारी से हमरा ऐसे बतियाव तनी ए पाउन मातारी बड़ी ऊ नहीं मेहर बना ली ए पाउन रो बताई विदाई करा पाउन मत कर ठीक ना इज्जत से एकरा विदाई कर दो पहुंचा दो हमर लाइक गुड्डा गुड्डी जबे मरी तबे अरे हमरो शौक समन पाँच गो लुगा किनम 5 गो झपोली करब तब न विदाई तारा शौक में आगे लाग जाओ तारा शौक के मालिक बने ए पाउन रो पियले बानी का ए तना झपोली अब लुगा दे देबू रो पियले बानी का पाउन बड़ा यकल हई देखी रखी चुपचाप फोन होली बिहान में ले आइब लिया के चल जाई काहे खातिर बियाह कइले बनी कि मेरा ठंडे में भाग जाओ होली आओ तो होली में भाग जाओ बियाह कइले बनी कौन सुख सवार तो हमारा मौगी से रखी देखी हम दामाद से ढेर ना पति नरवा बिहान में ले आइब होली सास ले ना पति आई ना आया तनी के नहीं खेआवे के हमरा गावे नहीं खेआवे के होली बादे आइब रहुआ आई बेटी दोनों जानी के आई हो दादा हमरो बन्ना घटा बानी जी लगातार देखो हमारे बोले लगा समझ गेलू अब भुला देब कि तू सास हो कैसे लगाता कर लीहू कैसे लगाता कह देलू ना रो बहुत बढ़िया बानी सब के गांव जानते हो रो तू हो रे बोल कैसे हो बोलत ना होली बिहार में विदाई करब रो होली के दिन आई होली खेला मेरा संग बिहार में लेके चल रख रे ढेर ना मर से बतिया जरा रे कितना खिसियाता न रे कोनो कुछ घोर के पिया दिल से काउन करा के तू ही ना कइल बड़ू बिया हमर भट देलू हमरा कैसे लड़ा मर पल्ली के करे के साथे लड़ाकू बना हम तो ना ते चाहे कुछ हो चाहे चल उठ हम विदाई ना करब होली बाद में जरूरी बा कि मैं रारू रही तबे होली मनी ना त ना मनी जा बैगन के आलू के सब्जी चीरा हम तेरे में तनी जीरा मर्च लेके आओ तुम दुकानिया पले जा गजब बना न ये दो गला मर से भेट ये भाई होली दम नियरा गेल कपार पर देखो लइका इतना चुड़काई करत हम सगा में ना कि समझे में नहीं केकरा दुआरी पर अगरबत्ती निबुआ मार वही पर हड्डी गुड्डी लाइटरिंग बिगात आज के लइकन के ना बड़ा यानी के नाम बदमाश हो गए बाबे सब का करी खैनी तरी बनाई ले दुअरवा और चलत है विदाई तो उनको कहतन के साथ खा अरे बोल लगतन जी पाउन जी देखी पाहुना दामाद के नाता बहुत खराब होता समझ गनी कि ना कैसा लखदला का माने लड़की के बियाह कइले बन जा अपने के हेरा के खातिर आके अपना दामाद के हेरा के खातिर अरे दामादी उ त मान ल कि आपे के न ओकर गुजर होई कि हमरा घर नहीं हमरा तो बुझाता कि रउए के गुजर होई ओही से ना रखले बनी है रखले बानी त एकरा में आखिर के कहता नहीं कुल इज्जत बना देब हम आखिर समझ जाई भइल त भइल का इतना काहे रउए लड़की बियाह के अपना मन से हो जिसे झोरा उठाई दुगो लुगा उठाई चलिए नैहर ऐ जैसे जेबे ना करी अरे परिवार में नोक जोक होत रहा नोक जोक होला तो ओइजे होके के चाहिए नैहर ससुरा एक ना होके के चाहिए चले पानी उनी पी पानी हम पियो तनी ऐसा नहीं कुल घर के पानी पियो महाराज हैं दिमाग हमार खराब हो गेल बे कहतनी अरे खिसियाई मत चली चल आई कइले बनी अरे आखिर बात भइल का बियाऊ आय कने के ए गोलक तंजे का बियाऊ
हाँ? कौन रवा जैसे लागत कि मार झगड़ा करे रवा जाइल बा के मारे झगड़ा समझी मारे झगड़ा समझी दामाद हो सही बोलन तो गांव पर का कही जी हमके दामाद मत समझी हमके दुश्मन समझी या महाराज अच्छा 4 दिन में 5 दिन में का बाटे काहे ना हो जाई एक दिन में लड़की उड़हर जाता लड़का उड़हर जाता सा अरे वह 5 दिन कहता से नहीं पहले कतना निमन से बतिया हमको ने कि हीरा पोले बन दामाद हम ना हम पिलुआ पड़ल बा हमरा में पिलुआ पड़ल बा हम गड़ा में से निकल के आवता नहीं मत सटी है जा हमारा में आइले बन तो खाली पीड़ी रही अब जरूरी बा कि लिया जाए तबे प्यार मोहब्बत बढ़ेला बताई रहा अच्छा ये जा रहला से प्यार मोहब्बत बढ़ जाई तो तू रह तू अपन नहीं हर अब बुढ़ऊ ए जा रहतन रह तू सास बाड़ू ये कुल लेकिन के सिखावत अड़ू बियाह काहे खातिर भइल बा हम रंग के कारा में लगाइब के कारा में डालो हां मयूर रामी कुल का कहतन जी हमारा का कहता नी दामाद जी, ठीक बा आपके परिवार है आप लिया जा सकते हां ये बात रहुआ कुछ समझदार बानी होली बात जाई लेके हमारा पागल हाउ आए गुजर ओकर चुप रही ओ जा के बनाई के खियाई हमरा आपके के माई बूढ़ नहीं कि जवान भाड़ी ठीक ना आता देखा सास और सास लेखा रह चली रे पानी पी चली खिसियाल बन चली खिसियाल हम पानी पियब का बियाऊ का मरे रे ये मुंह निकल। फूकन ये मुंह फूकन क्वेश्चन खोज देला दामाद दादा दादा खराब होके चाहे बढ़िया हो करे खराब अरे एकदम नाटा ना भाई नती दामाद बा मुंह पे तो गाड़ देते हम नहीं देत गाड़ जल का मरे रे निकल तो दाद में घुसे में हमारा देर बा चल निकल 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 करे फोना पर का बोलत रहली का बोल अरे अरे हट खुश मत रहो गोल लागत रहू फोना पर नतिया दो गलाऊ मारते बर दिखावत रहलू तन देना करिया तो रउआ उसे बोलत रहनी हमर माइक बोलत हम गाड़ी देबे ना करब तू कर देबू तू कर देबी करे तू हमके मारे खातिर जाइल बनी के हैं लगा के गला फरवा में अंगुरिया चीर देही चीर दे भो का करी तोर माई का करी रे केना बिया बुलाओ लइकिया के बेचले बानी रवा के हां अच्छा बेचले नहीं खू तो हम का कहतनी कि बेचले बाड़ू रवा कतना कोनो मोती मारले बन सरवा के कौन मोती मारी हमार कौन मोती मारी तो काहे की सीख कवना के जी? रखले बानी कि उहे मोतिया मार ली आखिर बात का भाई हम ना सब देखी बाबूजी रउए एगो समझदार बानी न तरा और मेहरारू अब हम का कही मम्मी जी कहे के मन करता बोला खाइए नहीं खी का बोल दली रे हरामिया थुतरी का बोली रे बियाह कइले बानी हमारा से उलझा रहे खातिर कि एजा काहे बेटी बहन अपना गांव में ना आवेली सन दिन भर ससुरे में रहली सा दिन रात पाहुन सुनी कोनो लगे बजैबी गाल बजैबी हट हट कहिए। के बैठा बैठी अरे हटा वो होने कुर्सी हट हट कुर्सी पे बैठो का बैग बारे का बैग बा भैया रे ये ले काई लई हां अबे हां कहती अबे हां आ पाऊ जी कह के बोल हां जी हां जी न तो लड़ा दे कपारा तुरंत खून हो जाई ए जी रवा जी कहतन हमरा के हम त ना खिसी नहीं हमार लइकिया हां कहत तहारे चलते बिगड़ल बियाई तोहरे ना आप शब्द कहीं मत कहां से हमारा ऐसा दामाद जी का और जो हमारा सही पेट भर के बोले जाबान सुन के और उनके रंग रहन चाल देख के जब ठंडा होई नहीं हर आजा बचिया ए जे यार रखले बिया का आ बेटे के कमी नहीं खालू बोली हां हई दामाद के बोली बचन दामाद जी हो ऐसे मत बोली बाप आखिर हद से रे पार बाप। कर दई हम नहीं की बोलल चाहत रिश्ता खराब नहीं की कल चाहत समझ ली बेगवा उठा ले हनी कहां जाए लगनी लिया के जाई के हम ना तम जी ए बड़ा रुकी बोली आराम बात है तो जाई माई कॉल भी हतार रखले बड़ी करे ये पाहुने हतार रखले बड़ी ओकर संग खेल भी होली रवा लखन कोई दामाद गांव खराब नहीं खेसे बोले न सकी जी होको चाहे ना थोको हम हर रखे के जरूरत नहीं की चली पानी पी काहे के पानी चली पी? पानी पी के आज भर रही का चल काहे रकटल बनी पानी के पानी हमके नहीं मिलल आखिर हमार बेकत हिया हम लिया के अबे जाइब त अबे जाइब बेच देले बानी बे कथी है त पैसा रुपए बेचले जैसे मर्जी से लेके चल त जाई राखो हम बियाह कर दूसर का कनी हरा हर रोज हमारे संग सुते वाली मेहरारू चाहिए ओ राम रे राम वैसा नाम के चाहिए एकदम मौका घट गया भाई हम हाई ए दामाद जी तक रखो तनी सास हो जतिया बना दे तुरंत चले चल रे माई चल रे चल दामाद जी चल ए दामाद जी अब दबात क्या कुछ के रिश्ता नहीं है चले रिश्ता नहीं रिश्ता तो के मत रिश्ता बना के दे रुआ जैसे देखो लोलो धोरो कच्चा देना नोच दे चल हमार लड़किया के ले जाके ट्रेन के नीचे फेंके के पालाने के खिसे खिसे लेते देखी भले खिसियाता नहीं बाकी दिल से प्यार करीना चल चल मुंह ना मारी ऐसा प्यार के दामाद भणुआ नतिए दोगा लगा है खाली बुड़कू करा फिरिंगिया आदमी कर के मर के नाम धले उमर घटला ए नती मर जइता हैं
मारे जैसे तू खोदा मर ओसने तोहर दामाद खोदा मर असही तू करत रह हमरा के बिताई हमर माई बाबू ना की दब परिवारवा उनकर तो उ ना खीसे त का देखिया कोनो चीज अगर माल कपड़ा लाता खाना पीना अगर टाइम से ना मिली वो काम करे वाला देख उलांगड़ा लेखा गुजर होई तारा घर जा पानी लेके आओ नतिया के बेटा लांगड़ा के हम रहन चल देख के कोई ना के मेहरारू भी रहत नहीं के बाप रे ओकरा में कतना पावर बा हमरा तो ना राजा एक क्षण के गाय भोजल बाजार में त केर काहे उ दियाई लगला माना में पानी लेके आओ अब हम का करी दामाद ना रहता न तो यही आंगन में असल सरले रहती लेकिन आदमी कहना वही आंगन में पाँव पखार बा वही आंगन में पनही मुंह पर लागी तक निक ना लागी जा नती